मोहन रात मोहन दहिया हम डिस्टर्ब हो जाली भैया, हम जागरणीय कलाकार हैं। रात मोहन दहिया हरे खा गईले हो, रात मोहन दहिया खा गईले खा गईले खा गईले हो, खा गईले हरे खा गईले हो। एक बार तनी आशीर्वाद देवे खातिर बबुआ खातिर कि हम पैसा नहीं मांगे, ठीक बा? एक बार तनी से हाथ है सब लोग पूरा पूरा लड़का खातिर बबुआ खातिर हाथ है सब लोग। बाबा ऐसे अब ताली बजा के क्या रात मोहन दहिया नागेंद्र यादव छत्तीसगढ़ बबुआ के बड़का पापा के तरफ से 101 रुपये पुरस्कार। खा गईले खा गईले खा गईले हो, खा गईले खा गईले खा गईले हो। एक बार प्रेम से बोले किशन कन्हैया लाल की यदुवंशी परिवार में आज हमने के उपस्थित बन जा। एक बार तनी से हाथ सब लोग पूरे पूरे कन्हैया जी खातिर ए बबुआ कन्हैया जी खातिर ऐसा हाथ के अब ताली बजाने क्या रात मोहन छोटे छोटे बउआ में छोटे खड़उआ खेलत खेलत हमरा या गईले गउआ। छोटे छोटे बउआ में छोटे खड़उआ खेलत खेलत हमरा या गईले गउआ। कैसे में सिकहर भेटा गईले हो, कैसे में सिकहर भेटा गईले हो। अच्छा सिकहर के एकरा कहल जाला समझत नहीं? सिकहर आए ने हमर माई बोले सिकहर के एकरा कहल जाला? सिकहर कहल जाला ताका जाला हो। अब देखिए आंटी जी कर आंटी जी क्या है कहां है वीरेंद्र भैया बताने वाले वो कहने के जो नहीं दहिया टंगाला हां ओकरे कहल जाला। अभी देखिए अभी कितना बढ़िया लग रही है आप, मुखमंडल पे मुस्कान ऐसी रखा कीजिए, ठीक है? हाँ अरे कि कैसे में सिकहर भेटा गईले हो, कैसे में सिकहर भेटा गईले हो। एक बार तनिक कैमरा में सबका हाथ पूरा आना चाहिए भैया, कैमरा उधर घुमाइए, कैमरा उधर घुमा लीजिए। हाँ एक बार तनिक ऐसे हाथ दोनों हाथ रखे पूरा पूरा अब मिल के अब हम बता सब क्या होके चाहिए। एक बार हाथ सब लोग पूरा पूरा हमारे भैया लोग अब पूरा पूरा अब ताली बजा के क्या अरे कि कैसे में सिकहर भेटा गईले हो, कैसे में सिकहर भेटा गईले हो। रात मोहन
लास्ट भाव में मधुर मधुर श्याम बाजे बसुरिया रस रसावे जमुना के कतरिया मधुर मधुर श्याम बाजे बसुरिया रस रसावे जमुना के कतरिया गीत का अंतिम लाइन बा हर की गोपियन के मन हरसा गइले हो। अच्छा सब तो सबे बा एने वाले बाबा जी भैया जी चाचा जी बबुआ बबुआ के लागे नाती तो नाती तो नाना लगे नाना है कि बाबा है तो बाबा के पास दूगो बाबा बा तो बा तो काहे नहीं देबो नाना नहीं खिनू नाना कहाँ है नाना के पास दूगो ना है ना नहीं खे बाकी बाबा के पास तो बा हां तो दे ही ना तो पैसा दे ऐसे हम ना ले रुकी पहले झोली बनावे दी हमरे के ओकरे बाद फिर होई भैया अरे की कैसे में सिकहर भेटा कइले हो और ये देखिए परम आदरणीय मुंशी प्रसाद यादव चेयरमैन चैनपुर उनके तरफ से 101 रुपए का पुरस्कार कैसे में सिकहर भेटा कइले हो कैसे में सिकहर भेटा कइले हो बाबा नाना मने ना और बाबा मने बाबा ए तो उहे तक हथाई बा अच्छा जे बाबा रामचंद्र पासवान ग्राम चैनपुर उनके तरफ से 201 रुपए का पुरस्कार वो दे हम नहीं अभी उहे दी सोचत का बानी अभी बाबा हैं अभी उहे दी हो बाबा है ना बाबा हमार समस्या के दावा बाकी कहे के बा ओहू का बाबा है का कैसे बाबा ए बाबा हमहू लखन बाबा ललन बाबा पहले आधा लो पहले पूरा लो फिर आधा लो ओकरा फिर लो न तो लो न तो दी कहे के बा अरे की कैसे में सिकहर भेटा कइले हो कैसे में सिकहर भेटा कइले हो बाबा जी क्या नाम है आपका परम आदरणीय बुद्धि नारायण यादव बाबा जी की तरफ से ये 101 रुपए का पुरस्कार बाबा दादा अच्छा आप दादा है ये दादा जी अभी आओ दी है हो बाकी नाना तो नहीं बा हर की कैसे में सिकहर भेटा कइले हो कैसे में सिकहर भेटा कइले हो ई हमार ठुमका दादा खातिर हर की कैसे में सिकहर भेटा कइले हो कैसे में सिकहर भेटा रात मोहन बाबा भी पहुंचल हते हो नाना बाबा एक बार खड़ा हो जाइए थोड़ा सा ठेवना में दिक्कत है दबा दे बाबा है बाबा नाना नहीं बाबा है के बोला था आए बड़का बाबा का हो बे आज भूला गइलो और परमादरणीय विनोद पाल अनपरा से वीरेंद्र जी के दोस्त हैं आप बहुत बहुत धन्यवाद आपका स्वागत है इनके तरफ से 51 रुपए का पुरस्कार और बड़ा ही प्यारा सा भाव और कि ठुमक चली अइले हो गईया
छोटे छोटे पौंगा में छोटे खड़ौआ हमारे या गईले गौआ कैसे में सिकहर भेटा कैले कैसे में सिकहर भेटा कैले रात मोहन रात मोहन रात मोहन आ गईले हो रात बाबू के बड़का पापा की तरफ से हजारों हजार के पुरस्कार बा। बहुत बहुत धन्यवाद। अगर अच्छा लगा हो तो एक बार ताली बजा के आशीर्वाद दिए लड़का के आप सब। आइए बड़ा ही प्यारा सा भाव अब हमारे कृष्णा भैया गाएंगे। आइए अब हम चाहेंगे कि हमारे उपेंद्र भैया आपका भी हाजिर लग जाए, क्योंकि मौसम देखिए रहे हैं क्या चल रहा है।